ए केड़ा केड़ा वञे केॾां पिया आख़िर सिंधी बॉयज़ तुंहिंजो इंतज़ारु हिते पिया कनि। असां अवां सभिनी संगत खां असीं सिंधी बॉयज़ दिली तौर ते माज़रत था घुरूं, छाकाणि त असीं तमामु घणो लेट थी वियासीं ऐं मौला शुक्र सां कॉन्टेंट बि असां वटि हुआ, सुठा हुआ, पर असांजे टाइम जी तंगीअ जे करे असीं जेको तव्हांखे कॉन्टेंट कोन ॾेई सघियासीं, शूट कोन करे सघियासीं। पर परेशान थियण जी ज़रूरत कोन्हे तव्हांखे, छाकाणि त अॼु असीं उन जॻह ते वञी रहिया आहियूं जंहिं जॻह ते बाक़ाइदे वञण जो हर कंहिंखे इंतज़ारु हूंदो आहे ऐं बाक़ाइदे हर को मौक़ो तलाश कंदो आहे ऐं उन शइ जो रुझान बि अॼुकल्ह जे नौजवान नसल जे ज़बान ते हूंदो आहे, जंहिंखे पाण हर वक़्तु चवंदा आहियूं। ऐं ॿुधायां कोन थो, हिंट ई थो ॾियां, बसि अॻियां बि पाणी ॿुधाईंदा ऐं मुंहिंजा संगती तव्हांखे ॿुधाईंदा सिंधी बॉयज़। अॻियां असां सां गॾु रहिजो आख़िर ताईं, तव्हांखे सुठो कॉन्टेंट मिलंदो इंशाअल्लाह। अस्सलामुअलैकुम गाइस, जीअं त असीं पंहिंजी मंज़िल ते पहुची चुका आहियूं। जीअं मुंहिंजे ॿार राजा तव्हांखे उहा मेन चीज़ जे बारे में ॿुधायो त असीं तव्हांखे हिकिड़ी मेन जॻह ते वठी वञूं था। मतिलबु त हिन दौर जा जेका यूथ है उनखे उहा चीज़ ज़्यादा ई बहितर वणंदी आहे, ज़्यादातर उहे शौक़ु करे हिते ईंदा आहिनि उहा चीज़ ॾिसण जे करे। ऐं हुनजी हींअर सीज़न लॻी पई आहे त असीं पाण शेदाई आहियूं उन चीज़ जा, असीं हिते पाण पियल आहियूं। पर असां चयो असां सां गॾु असांजा सिंधी बॉयज़ बि हिते पिया अचनि, उन चीज़ जो मज़ो वठनि असां सां गॾु। तीअं ई असीं हाणे निकिरंदासीं, तव्हांखे असीं पाण सां गॾु वठी वेंदासीं। हेॾा उर्दू व्यूअर्स टेंशन न वठनि, असां वटि उर्दू लाइ बि ॿ मेन सिंधी एक्टर्स डायरेक्टर मौजूदु आहिनि जेका तव्हांखे उर्दू में बयानु कंदा त असीं हिते छा लाइ आया आहियूं ऐं तव्हांखे फुल डिटेल सां सम्झाईंदा ऐं असीं सिंधी वारनि खे सम्झाईंदासीं। ये सिंध। बहुत ज़्यादा देर से हम पार्किंग ढूंढ रहे थे और काफ़ी मेरे ख्याल से एस्टिमेट लगाओ तो मैं आधे घंटे से ज़्यादा हमें हो गया पार्किंग ढूंढने में। फाइनली हमने अपनी गाड़ियाँ पार्क की यहाँ पर ग्राउंड की तरफ जाने के लिए हम अभी तैयार हैं। अब देखते हैं यहाँ से, क्योंकि ग्राउंड से हम ऑलमोस्ट तकरीबन कुछ 3 से 4 किलोमीटर दूर है। यहाँ से किस तरह जाना है ग्राउंड की तरफ, शटल निकलेगी या बाय वॉक जाना है, लेट्स सी क्या होता है। जो भी होगा आप हमारे साथ रहिएगा, वी आर एंजॉइंग और आप भी हमारे साथ एंजॉय करेंगे। ऑब्वियसली दैट्स अ पीएसएल ब्रो। अल बाबा हैदराबाद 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 रावलपिंडी रावलपिंडी सब जाएगी। हाँ किदा वाह वाह मैच देखा रहा आया थी, असी मैच ना जाता कड़ी आसी। अल बाबा हैदराबाद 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 आला नका हैदराबाद। ये मैं हूँ, ये हमारा सिंधी बॉयज़ का ग्रुप है। ये मैच कैंसिल होने के बाद हमारी अस्सलाम वालेकुम गाइस। तो आऊँ जो इमरान थोड़ी देर खां पोइ ज़ाहिर थियो आहियां, फ़क़ति हिकिड़ी अफ़सोसनाक ख़बर ॾियण लाइ करे। अफ़सोसनाक ख़बर तव्हांजे लाइ कोन्हे, असांजे लाइ। असीं वियासीं मैच ते PSL 6 ते कोयटा ऐं इस्लामाबाद जो जेको मैच हो, उन खां पोयां असांजी टिकटूं चेक कयूं, असां स्टेडियम में क़दम रखियो, असां अञा व्लॉग स्टार्ट कयो त उते असांखे फ़ौरन चयो वियो त मैच जेको कैंसिल थी चुको आहे ऐं तव्हीं बराए महिरबानी ॿाहिरि वञो। ऐं असां सां छा करूं, असांजे जोतोड़ी गड्डी ऐं इन दुख में असांजे मज़र ॾिसो कहिड़ी हालत में हेठो आहे। पर तव्हांखे परेशान थियण जी ज़रूरत कोन्हे। असां अगरि हिकिड़ो स्पॉट कैंसिल थियो आहे त असां फ़ौरनली सहन में ॿियो स्पॉट तयारु रखियो आहे। ॿियो स्पॉट जेको आहे सो ॿियो स्पॉट हिकिड़ो कोन्हे, 2 स्पॉट आहिनि। ऐं ॿियो स्पॉट असीं जेको त तव्हांखे कराची जी मशहूरु फूड स्ट्रीट जेको आहे दो दरिया, जेके हाई फाई माण्हुनि जी दो दरिया आहे, फूड स्ट्रीट है हाई फाई माण्हुनि जी ॿुधायां पियो, बहुत हाई फाई लोगों की फूड स्ट्रीट है वो, और समंदर के बिल्कुल किनारे पर है। भाई असी उते कोन सघंदासीं, मड़ी ॾिसण लाइ पिया वञूं, मड़ी असीं ॾिसण ई तव्हांखे ॾेखारण पिया वञूं।
ऐं तव्हां दो दरिया जो नाइट व्यू जो मज़ो वठिजा। उन खां पोयां हिकिड़ो सरप्राइज़ आहे, हू स्पॉट इलाही बहितरीन आवाज़ कोन पियो अचे न, हू स्पॉट इलाही बहितरीन आहे, हू सरप्राइज़ तव्हांजे लाइ। हू स्पॉट आऊं तव्हांखे हींअर ॿुधायां कोन थो। फ़िलहाल दो दरिया ते हलूं था, दो दरिया ताईं तव्हांखे मज़ो वठाए उते तव्हांखे ॿुधाईंदासीं त हाणे असीं केॾा था हलूं। कॾहिं अची था असां जल्दी देरि कोन था करियूं, ॾिसण में अची विया न। हलो मैच था वापसी अचण खां पोइ असांजे डिनर जे थोरो थियो, इन लाइ करे छोरनि जी बुख में हालत ॾिस, हालत ॾिसो। ख़ाली खीरो चटड़ी था खाई, हीअ बात ख़ाली टमाटो पियो खाए ऐं अधा नड़ी मां पाणी कोन थो लाहे। हाँ मुझे लगी है ऐं ॿुधे कि भई प्याजी चटड़ी रखी हुई। यार थोड़ा घणो डिनर असी करना है, डिनर के लिए हमने थोड़ा स्टे किया है और उसके बाद हम दो दरिया की सवारी शुरू करेंगे। 1000 रुपये नहीं बिल। एतिरो रली आहे त मिलाने रिएक्शन छाऊं थो थिए छाऊं थो तो ओ भाई मारो मुझे मारो मारो। तुम्हारी भी किसी के साथ होती है क्या? मारो मारो बाबा ओ भाई मारो साला बचे तू भाई दो दरिया में हलियासीं न बा। अॼु आउं कराची वारो थी इलाही शर्मिंदा है यार। असीं दो दरिया ते वियासीं, टायर पंचर थी वियो गाॾी जो। बती कोन अच्छा असां पहिरीं राति जो डिनर कयो, उन खां पोइ असां दो दरिया जो प्रोग्राम तव्हांखे ॿुधायो कि वञूं था। पोइ इहो सीन थियो कि इलाही परियां थी वञा त असां चयो मूवी था ॾिसूं। असांजो मूवी जो प्रोग्राम हो राति जो, त मूवी इमरान कंटिन्यू कयो। मूवी ते छा थियो? मूवी ते वियासीं, सिनेमा ते बैरियर लगा, सिनेमा बंद, हाणे असांजी मैच कैंसिल, दो दरिया कैंसिल, मूवी कैंसिल। हे आया थी पोइ एट्रियम मॉल में सिनेमा रिज़ल्ट जो 15 मार्च खां पोइ खोलंदा। असीं पहिरीं हिकिड़ी सिनेमा वियासीं बाबा, हुते खंडर लॻो पियो। असां चयो ख़ैर इहो खंडर आहे, ॿियो जेको मॉल आहिनि एट्रियम आहे, जीअं वॾियूं वॾियूं सिनेमाऊं आहिनि खुलियल हूंदी हो त असीं हिते वञी करे ॾिसूं था मूवी। जब हम यहाँ पर आए तो बड़े शराफाना अंदाज में हमें बताया गया कि यहाँ के सिनेमा से बंद पड़े हुए और 15 मार्च के बाद खुलेंगे। तो हाँ असीं तो रुली रहिया आहियूं, न को असांजे मैच रसी ते माना ॻाल्हि उहा ई थी कि वञणु दुबई हो पर एयरपोर्ट ताईं कोन पुॼिया आहियूं। असीं कराची में कोन सरिया आहियूं। हाणे असांजी हालत ॾिसो, संजय न धोपी का कुत्ता ना घर का ना घाट का। उर्दू आहे। हाणे असांजी हालत ॾिसो, मज़र बाग़ ते सर्च वग़ैरह न्यू लेटेस्ट मूवी इन नेटफ्लिक्स मोबाइल में ॾिसण जी कोशिशि करे, हालत अहिड़ी थी रही है। मोबाइल जल्दी तव्हांजी हालत मूंखे तरस थो अचे, पर छा करियां, सिनेमा सभु बंदि आहिनि, 15 खां पोइ खुलंदा। पॉइंट सभु बंदि, मैच कैंसिल। हाणे तव्हीं ॻाल्हि ॿुधो संदीप, या असांखे क़बर में दफ़न करियो या असांखे घर पहुचायो। पटाड़ी चांहि में पियो हाणे। मामा गाॾी तकड़ी मोकिलियो ॻोठ था अचो। मुझे घर जाना है, मुझे घर जाना है। यार ॻोठ में वरी गेम वेम खेॾंदासीं, कराची में रुली गला वाला भाई। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे कि असां तक़रीबन शाम जो 4 लॻे खां वठी असीं मोटरसाइकिल हलायूं पिया, किथे बीठी ई कोन आहे। असीं ॾाढो बेज़ार थी पिया आहियूं मोटरसाइकिल हलाइण लाइ। आख़िर असांखे इहा पठाण जी चांहि सरी आहे जेकी हमेशह सरंदी आहे, ॿियो असांजे नसीब में कुझु कोन थो ॾिसण में अचे। असीं एतिरो तयारु थिया आहियूं ख़ासि पठाण जी चांहि पीअण लाइ। ऐं अॼु असीं तव्हांखे कोन चवंदासीं त असां सां गॾु अॻियां जुड़िया रहिजा, त तव्हीं इलाही मज़ो वठंदा। तव्हीं मां करे मोबाइल बंदि करे सब्सक्राइब करे सुम्ही रहो। असांजो वरी ॿियो नसीब हूंदो त तव्हांखे ॿुधाईंदासीं। सब्सक्राइब जे बटन ते एतिरो ज़ोर सां मार जा, गुस्से में एतिरो ज़ोर सां, पर ध्यानु रखिजे सब्सक्राइब थी वञे, ठीकु आहे? एतिरो ज़ोर स्क्रीन न जुड़े, स्क्रीन न जुड़े। इन्फिनिक्स मोबाइल है पर हमारा आईफोन होंदा, इहो ख्याल रखिजां।